नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। भाई, कल दिन मनोया डोगरी मानता दिवस, शैल मनोया, जगह जगह पर प्रोग्राम होए, स्कूलें च होए, साइंस कालेज होए, जगह जगह पर सरकार ने रक्खे दे हे कार्यक्रम। जम्मू महोत्सव होया, ओह्दे च बी डोगरी दा अच्छा प्रमोशन हा, भाशा आस्तै कम्म करने आह्ले लोकें गी सम्मानित बी कीता गेआ। मते सारे कार्यक्रम जेह्ड़े दूर दराज स्कूलें च हे, जेह्ड़ा पखवाड़ा डोगरी मानता दिवस दा मना दे हे, ओह् बी मनाया गेआ। बड़ी शैल गल्ल ऐ, अपनी भाशा आस्तै, अपनी संस्कृति आस्तै, अपने पहनावे आस्तै इ'यै लेह् कार्यक्रम होंदे रौह्ने चाहिदे। इस बारी होए न, में चाह्न्नां अगले साल एह्दे कोला त्रै चार गुणा ज्यादा होन ते होर ज्यादा अच्छा लग्गग। तुं'दे अग्गें इक बारी फ्ही अपील, प्रोग्राम गी कन्नै कन्नै लाइक करना, शेयर करना, यूट्यूब, फेसबुक पर सब्सक्राइब करो, फालो करो, लाइक करो, साढ़ा काफला बधाओ। अस तुं'दे प्रोग्राम जेह्ड़ा ऐ, एह् तुं'दा प्रोग्राम ऐ, एह्दे च अस तुं'दे मुद्दे चुकदे रौह्गे, तुं'दे प्रतिनिधियें तक्कर पजांदे रौह्गे। बड़े सारे ऐसे प्रोग्राम न जेह्ड़े असें इत्थै मुद्दे चुक्के न, ओह्दे बाद च उं'दे मुद्दें पर कम्म बी होआ, ओह् बी वीडियो साढ़े कोल आए दे न, ओह् बी तुसेंगी दसगे कि केह्ड़ी केह्ड़ी जगह केह् केह् कम्म होआ। इक पैह्ला वीडियो जेह्ड़ा में टीम गी आखङ, इक असें चलाया हा शनिवार वीडियो इक, कि डोगरी पग्ग जेह्ड़े ब'न्ना दे न मास्टर सोमराज होर हैडमास्टर, ते ओह् ओह्दे च थोह्ड़ी जेही करैक्शन ऐ कि ओह् मास्टर सोमनाथ होर निं हे, सोमराज होर निं हैन, ओह् मास्टर जिया लाल शर्मा न। एह् सानूं उत्थूं दा कमैंट्स आए दे हे कि तुसें गलत नांऽ बोली ओड़ेआ ते उसी ठीक करी ओड़ो। अज्ज असें उ'ऐ केह्ड़ा वीडियो बी तुसेंगी दस्सेआ पग्ग ब'नदे होई। एह् जिया लाल शर्मा होर न, गौरमेंट हाई स्कूल देवीपुर। ते अज्ज असें वीडियो बी दस्सी ओड़ेआ ते नांऽ बी स्हेई करी ओड़ेआ। अग्गें हून चलने आं, साढ़े कोल इक दूआ वीडियो ऐ जेह्ड़ा साढ़ा इंपैक्ट ऐ। जेह्ड़ी असें खबर चलाई ही कि हनुमान चौक तों चट्ठा तक्कर जेह्ड़ा रोड ऐ, एह्दी ब्लैक टापिंग चाहिदी ऐ, ते बड़े बारी एह् मुद्दा जेह्ड़ा साढ़े कोल आया, राजन सिंह होरें साढ़े कोल भेजेआ। ते राजन सिंह होरें गै सानूं वीडियो भेजेआ कि जनाब, ब्लैक टापिंग दा कम्म शुरू होई गेआ ऐ। ते असें बड़े बारी मुद्दा चुक्केआ ते रंधावा साहब गी पर्सनली बी फोन करियै में आखेआ कि एह् मुद्दा ऐ, तुसें लिंक भेजा दा, तुस दिक्खी लैओ। ते उ'नें अश्योर कीता हा कि इक हफ्ते तक्कर कम्म लग्गी जाग। ते राजन सिंह जी, तुं'दा मता मता धन्नवाद, तुसें वीडियो सानूं भेजी कि ब्लैक टापिंग दा कम्म शुरू होआ ऐ। ते अस चाह्न्ने आं तुस इ'यां होर बी मुद्दे कोई हैन साढ़े कोल, ते अपने कोई जेह्ड़े दोस्त न जां कोई रिश्तेदार अग्गें पिच्छें ग्राएं च, उं'दे कोल बी कोई मुद्दे न, सानूं भेजन, पर अपनी पूरी कॉन्स्टिट्यूएंसी दा नांऽ लिखन, ग्रां केह्ड़ा ऐ, ब्लाक केह्ड़ा ऐ, असैंबली केह्ड़ी ऐ ते एमएलए कु'न ऐ, ताकि अस उं'दे पर दबाऽ बनाचै, उं'दे अग्गें अपील करचै, उ'नेंगी एह्कड़ा लिंक भेजचै खबर दा, ते फिर थुआढ़े कम्म बी कराचै। ओह्दे बाद च अग्गें इक होर वीडियो ऐ, एह् में टीम गी आखना, एह् वीडियो तुस प्ले करो, एह् बड़ा अच्छा वीडियो ऐ। पाडर दे बिच मस्तराम होर न, एह् उत्थूं दा लगातार सानूं भेजा दे न कि इक इत्थै पस्सी डिग्गी ही, पत्थरनारकी रोड ऐ, ओह् कोई पस्सी ढाने आस्तै उत्थै डेली कम्म चलदा ते सवेरे 10 बजे कोला लेइयै 2 बजे धोड़ी रोड ब्लाक होई जंदा। ते रोड जिसलै ब्लाक होई जा ते गड्डियां सारियां रुकी जंदियां, ते उं'दी एह् परेशानी ऐ कि केई बारी 2 बजे दे बाद च बी निं खु'लदा, शामीं 5 बजे धोड़ी खड़ोने पौंदा। ते जेह्ड़े बच्चे स्कूलें आह्ले गेदे होंदे जां लोक जि'नें घर जाना होंदा, गड्डियां लेइयै रोड पर खड़ोते रौंह्दे न, खाने पीने दा कोई साधन निं ऐ, कोई दुकान निं ऐ उत्थै, ते मती सारी परेशानी लोकें गी औंदी ऐ। ते अपील एह् ऐ कि जेह्ड़े साढ़े उत्थै विधायक न सुनील शर्मा होर, कि ओह् थोह्ड़ा इनिशिएटिव लैन ते ग्रिफ कन्नै गल्ल करियै ते मशीनां थोह्ड़ियां ज्यादा लान, ताकि ओह् रोड जेह्ड़ा जल्दी क्लीयर होई जा। क्योंकि कम्म ते करना, उ'नें बी ते कम्म करना, पस्सी ते उ'नें बी ढानी गै। टाइम ते लगदा, जिसलै रोड फसी गेदा होए, उसी टाइम लगदा रोड क्लीयर करने गी। लेकिन इं'दी डिमांड एह् ऐ कि लोक बड़े चिर तक्कर फसे रौंह्दे न, परेशानी होंदी ऐ ते ड्राइवरें गी बी बड़ी ज्यादा परेशानी होंदी ऐ। इक ड्राइवर साहब न, ओह् बी कुछ बोला दे, में टीम गी आखना, ओह् ड्राइवर दा बी इक बारी बाइट चलाएओ। मैं चलता हूँ सर, ये किश्तवाड़ टू पाडर रोड पे। अच्छा, तो आप कब, कितना टाइम होगा आपको यहाँ इस रोड पे खड़े हुए? मैं 1 बजे आया हूँ उधर से, पाडर से वापस किश्तवाड़ के लिए। मेरी गाड़ी में पेशेंट था। अच्छा। जी। तो रोड इधर बंद है, ये देखो ना सर, ये देखो पब्लिक नोटिस इन्होंने दिए 10 से 2। जी, जी। अब टाइम देखो सर, टाइम क्या होगा, ये रोड खोलते ही नहीं है इधर। अच्छा। रोज यही होता है। तो आप क्या डीसी साहब से आप रिक्वेस्ट करना चाहते हैं? यही सर, उसको मैं रिक्वेस्ट यही करना चाहूंगा कि 1 या 2 दिन रोड क्लियर बंद रखेगा, ताकि लोगों को भी पता लगेगा कि उधर रोड बंद होता है। 1-2 दिन रोड क्लियर बंद करेंगे तो ये काम खत्म करके, क्योंकि देखो लोग सारे परेशान हैं रास्तों में कि हमारी फर्स्ट गाड़ी निकलती है, उसका टाइमिंग है 1:40 पे, हम किश्तवाड़ पहुंचते हैं लगभग 7-8 बजे। 7-8 बजे, यानी ये कब से दिक्कत आ रही है आपको? ये लगभग हो गए 2-3 महीने सर। 2-3 महीने। जी। मतलब, अभी तक कोई मसला इसका हल नहीं हो रहा? ना, ना सर, कोई मसला नहीं, कुछ नहीं। मैंने इनको बोला था कि मेरी गाड़ी में पेशेंट है, मगर इन्होंने कुछ नहीं माना। बोलने लगे कि नहीं, जब तक ना ये हम खत्म करेंगे, तब तक कोई गाड़ी नहीं जाएगी इधर से। मैं चलता हूँ सर, ये किश्तवाड़ टू पाडर। एह् पथारनकी रोड ऐ पाडर दे बिच। इत्थै पिछले काफी दिनें दी परेशानी लोकें गी आवा दी ऐ कि 10 तों 2 बजे धोड़ी रोड जेह्ड़ा ऐ, ओह्दा टाइम ऑफिशियली बंद रक्खने दा उसलै कम्म चलदा ऐ। ते 2 बजे दे बाद बी केईं बारी 5, 5:30 बजी जंदे, फिर लोकें दूर जाना होंदा, घर पुज्जन निं होंदा। और दूआ नंबर, इक बड़ी परेशानी उत्थै कि गड्डियां रोड पर जित्थै लगदियां, उत्थै खाने पीने दी कोई दुकान निं ऐ, कोई ऐसी जगह निं ऐ कि अगर बच्चे बी गड्डी च हैन ते इन्ने चिर अगर वेट करना खड़ोइयै ते उ'नेंगी खाने पीने गी किश लब्भे। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर ऐ। एह् वीडियो साढ़े कोल जेह्ड़ा आए दा, एह् ऐ पवन कुमार होरें भेजे दा अखनूर तों। ओह् आखदे कि 2014 च साढ़े इस केह्ड़े रोड पर कंकरा पेआ हा, उसलै उत्थै विधायक हे, कांग्रेस दे एमएलए होंदे हे श्याम लाल शर्मा, जेह्ड़े इसलै हून बीजेपी दे जम्मू नार्थ दे एमएलए न। ओह्दे बाद च एमएलए राजीव शर्मा बी आए ते हून त्री बारी उत्थै एमएलए मोहन लाल होर आई गे। लेकिन एह् 2014 दे बाद च जेह्ड़ा कंकरा पेआ हा ना, अजें धोड़ी एह् पक्का निं होआ। ते एह् उं'दी डिमांड ऐ कि जेह्ड़े बी एमएलए इत्थै रेह्, असें अपील कीती सारें अग्गें, ते साढ़ी हून नमें एमएलए अग्गें बी अपील ऐ। एह् ग्रांऽ ऐ पंगेआड़ी ते मोड़े का लवाला, एह् कोई जगह मोड़ा केले वाला, पंगेआड़ी ग्रांऽ मोड़ा केले वाला अखनूर च पौंदा। ते पूर्व एसएसपी मोहन लाल होर इसलै एमएलए न, उ'नें कोल अस एह् लिंक अज्ज भेजगे, उं'दे नै गल्ल बी करगे कि भाई एह् मसला जेह्ड़ा ऐ तुस दिक्खो, क्योंकि एह् बड़ा जरूरी ऐ। अगर इन्ने सालें दा खाली कंकरा गै पेदा ते ओह्दे पर निकलना बी जेह्ड़ा ऐ ओह् थोह्ड़ा जेहा मुश्कल होई जंदा। ते एह्दे बाद च इक होर वीडियो ऐ साढ़े कोल। पूर्व सांसद मदन लाल शर्मा हुंदी अज्ज डैथ एनिवर्सरी ऐ, 4 साल होई गेआ, हालांकि चब'री थोह्ड़े दिन पैह्ले होई ही, ओह् तिथियें दे स्हाब कन्नै बदलदे रौंह्दी। अज्ज उं'दी डैथ एनिवर्सरी ऐ। उं'दी डैथ एनिवर्सरी पर अखनूर दे बिच गै जेह्ड़े एक्स सर्विसमैन न, उ'नें श्रद्धांजलि दित्ती ऐ उ'नेंगी। बहुत सारे एक्स सर्विसमैन किट्ठे होए दे हे। जम्मू कांग्रेस आह्लें बी श्रद्धांजलि दित्ती ऐ। अखनूर च ते खौड़ च दो त्रै जगह, अखनूर कांग्रेस ने बी उत्थै बराल साहब ने, पवन कुमार बराल, उ'नें बी श्रद्धांजलि सभा कीती ऐ, उ'नें बी श्रद्धांजलि दित्ती ऐ। ते तमाम जित्थै जित्थै बी लोक हैन कांग्रेस कन्नै जुड़े दे, उ'नें पूर्व एमपी मदन लाल शर्मा, जिंदे सपुत्तर सतीश शर्मा इसलै इंडिपेंडेंट जित्तियै ते मंत्री न सरकार च, उं'दे पिता दी अज्ज जेह्ड़ी डैथ एनिवर्सरी ही, ओह्दे पर उ'नें श्रद्धांजलि दित्ती। वीडियो तुसें दिक्खेआ होना कि फौजी जेह्ड़े न, एक्स सर्विसमैन, उ'नें बी दित्ती ऐ। उ'नें साढ़े कोल नांऽ न कुछ, एक्स कैप्टन श्याम सिंह ऐ, श्याम सिंह भाऊ, एक्स कैप्टन सुरेंद्र कुमार शर्मा न, एक्स कैप्टन विजय कुमार शर्मा, एक्स एमओएस कुलदीप राज शर्मा ते रिटायर्ड प्रिंसिपल प्रभु सिंह मन्हास। ते ओह्दे इलावा सानू जेह्ड़ा एह् जेह्ड़े भेजे हे वीडियो, एह् प्रीतम शर्मा होर ने, इ'नें बी भेजे दा। ते मते सारे लोकें फोटो बी सानू भेजे दे हे कि मदन लाल शर्मा हुंदा जेह्ड़ा अज्ज दिन मनाया गेआ ऐ, इसी जगह जगह पर असें केई कार्यक्रम रक्खे दे हे। ते उसदे कन्नै गै न्हाड़ा जेह्ड़ा अज्ज दिन जेह्ड़ा मनाया। लेकिन मिगी इक चीज चेता आवा दी ऐ कि मदन लाल शर्मा होरें गी कांग्रेस ने बी बड़ी देर बाद अज्ज डैथ एनिवर्सरी पर याद कीता ऐ। ते जगह जगह पर जेह्ड़े कार्यक्रम होए न, पर अच्छा लगदा ऐ कि अपने जेह्ड़ा प्यारा कोई एमपी, बड़े अच्छे लीडर हे, एह्दे च कोई शक्क निं ऐ। कांग्रेस दे एमपी रेह्, मंत्री बी रेह्, और दमदार नेता हे, अच्छे तरीके कन्नै कम्म कीता, अपने इलाके दा कम्म कीता। जिसलै पार्लियामेंट दे बिच बोलदे हे ते टेबल शैल खड़कांदे हे, भाएं अपनी गै सरकार दा कोई मुद्दा होंदा हा, उं'दे बी खिलाफ बोलदे हे, ते अपोजिशन दे खिलाफ ते चलो बोलना गै होंदा। लेकिन उ'नें जम्मू कश्मीर आस्तै, खास करियै जम्मू पुंछ आस्तै मते सारे कम्म करवाए। उं'दा नांऽ अज्ज बी जेह्ड़ा ऐ बड़े गर्व कन्नै पूरे इलाके च लैता जंदा ऐ। और जित्थै जित्थै बी कांग्रेस दे वर्कर न, ओह् सारे गै उं'दी तारीफ करदे न। अगर कम्म दी गल्ल कीती जा ते ओह्दा गै श्रेय हा कि अज्ज सतीश शर्मा गी जेह्ड़े इंडिपेंडेंट इन्ने वोट थ्होए न, ओह् अपने प्यो दी खातर थ्होए न, क्योंकि उस इलाके बिच लोक अजें बी उसी इक बक्खरा गै दर्जा मदन होरें गी मिले दा ऐ, भाएं ओह् चौकी चौरे दा इलाका होए, भाएं मैरा मांदरें दा इलाका होए, ते फिर भाएं परगवाल दा इलाका होए, ते भाएं खलका जिन्ना बी बार्डर एरिया ऐ, जोगवां बट्टल केरी कोला लेइयै तमाम इलाके तक्कर मदन हुंदा नांऽ जेह्ड़ा चलदा ऐ, और लोक बड़े उं'दे प्रति श्रद्धा बी रखदे न, प्यार बी रखदे न। अज्ज उं'दा दिन मनाया गेआ ते अज्ज जगह जगह पर उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती गेई ऐ। एह् हे साढ़े कोल अज्ज जेह्ड़े कुछ वीडियो आए दे हे, चार पंज, एह् तुसें असें दस्से न। ओह्दे बाद च होर जेह्ड़े मुद्दे आए दे न, अस उं'दे पर गल्ल करने आं। सोमराज होर न मझालता तों, एह् लिखा दे न कि पैह्लें साढ़ी इक पंचायत होंदी ही पंजीयन, ते हून बनी गेइयां दो, इक मोटू 2 ते इक पंजीयन। लेकिन इन्ने सालें दा इत्थै कोई पंचायत घर गै निं बनेआ। और कोई बी पंचायत आह्लें मीटिंग करनी होंदी ऐ ते उ'नेंगी जां ते कोई सरकारी, अगर कोई दायरा कोल ऐ, स्कूल ऐ, ते उत्थै करनी पौंदी, नेईं ते फिर खु'ल्ले च गै करनी पौंदी ऐ। दो पंचायतां बनी दियां न, पंचायत घर कोई निं ऐ। और कन्नै गै ओह् आखा दे न कि पंचायत घर बनने दा कम्म शुरू होआ हा इत्थै 2000 च, लेकिन ओह् अगर हून इसलै दिक्खेआ जा तां कंधां बी लभदियां न कुत्थै गेदियां न, क्योंकि पूरा गै जेह्ड़ा उत्थै कक्ख निं, कोई होआ गै निं, पूरा बनेआ गै निं, प्लैंथ पुट्टे, थोह्ड़ी कंध पाई, बस ओह्दे बाद नमस्ते। और कन्नै ओह् आखदे न कि हैल्थ सैंटर निं ऐ इत्थै, इक हैल्थ सैंटर होना बी बड़ा जरूरी ऐ। पैह्लें ओह् आखदे न कि इत्थै 15 साल हर्षदेव सिंह होर एमएलए रेह् इस इलाके दे, रामनगर च पौंदा मझालता, हून उधमपुर च आई गेआ। ते ओह् जिसलै हर्षदेव सिंह होर इन्ने साल रेह् तां बी आखा दे इत्थै कुछ निं बनेआ। ओह्दे बाद च इक टैन्यूअर आर एस पठानिया होरें कट्टेआ रामनगर एमएलए दा, तां बी आखा दे साढ़ा कुछ निं बनेआ। ते इस बारी फ्ही जेह्ड़ा ऐ आर एस पठानिया जित्ते न इत्थूं दा, उधमपुर ईस्ट दा इलाका, ओह्दे च एह् मझालता हून आई गेदा ऐ। तो चांह्दे न कि इस बारी पठानिया साहब साढ़े इलाके दी सुनन, इत्थै इक पंचायत घर बनान, हैल्थ सैंटर बनान। ते दूआ ओह् आखा दे कि राशन कार्ड निं बना दे हैन, लोकें गी बड़ी दिक्कत ऐ, इस बक्खी बी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा। ओह्दे बाद च साढ़े कोल जी मनोज कुमार ने बेरी पत्तन रजौरी दा, एह् भेजा दे न अपना मुद्दा कि रजौरी दी तसील ऐ बेरी पत्तन ते ग्रां ऐ तला डांडा। मदवाल तू बाबा नाहर सिंह मंदर तक 2 किलोमीटर दा रोड जेह्ड़ा एह् आखा दे न, एह् 2012 दे बिच बनाई ही। 80 दे करीब घर न जेह्ड़े अग्गें पिच्छें इत्थै पौंदे न। 400 मीटर तकर गै ब्लैक कटिंग होई, ओह्दे बाद च जेह्ड़ा रोड ऐ, एह् पूरा रोड जेह्ड़ा खराब ऐ, एह्दे पर चलना मुश्कल होई जंदा। ते एह् जेह्ड़ा एरिया पौंदा बैरी पत्तन गांव, तला मंडा मथवाल, जेह्ड़ा रजौरी तसील दा, इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा। कंसर्निंग जेह्ड़े एमएलए न, ते ओह् इस रोड गी बी क्लीयर करान, ताकि लोकें दा जेह्ड़ा मुद्दा ऐ, एह् बी हल होए। ओह्दे बाद च इक बड़ा गै इंपार्टेंट होर इक मुद्दा सानूं भेजे दा, प्रियंका शर्मा, सुमन शर्मा, पूनम शर्मा, ज्योति शर्मा, संगीता शर्मा, ग्रां दलेरी नारायणा, एह् अखनूर दे कोल पौंदा। ओह् आखा दियां कि 10 साल होई गेआ असें एमएड बीएड कीते दे, केइयें कुड़ियें दे ब्याह् बी होई गे। सरकार दी कोई ऐसी पालिसी नहीं आई पिछले 10 सालें च कि नौकरी सारे बच्चें गी इ'नें लब्भी जा। ते पढ़ाई दी वैल्यू केह् रेही? ते जेह्ड़े मीह्ने ताने न सानूं, ओह् ससुराल च बजदे न। गल्ल बिल्कुल स्हेई ऐ कि अगर एमएड बीएड करियै बी अगर हाउस वाइफ बनी दियां न कुड़ियां, किश जेह्ड़े ब्होई दियां न, ते अगर सरकार दी कोई पालिसी नहीं ऐ इ'नेंगी एडजस्ट करने दी, ते इ'नेंगी ताने मीह्ने ते पेई पौने न। ओह् लिखा दियां न कि पढ़ाई दी कोई वैल्यू नहीं ऐ, सरकार कोल कोई ऐसी स्कीम नहीं आई पिछले 10 सालें च कि जेह्ड़ियां ओवर एज होआ दियां कुड़ियां न, पैह्लें उ'नेंगी कुतै कुतै टीचर लोआया जा, जां 10+2 लैक्चर दे काबल न ते उ'नेंगी उत्थै लोआया जा। पोस्टां गै नहीं कढदे, अगर पोस्टां कढदे 10 सालें च ते टीचर लगदे। हून जेह्ड़ियां कड्ढा दे, केईं कुड़ियां बचारियां न्हाड़े चा जिंदे ब्याह् होई गेदे न, आखा दियां अद्धियें कोला ज्यादा कुड़ियें दे ब्याह् होई गेदे न, ओवर एज बी होई गेदियां केइयां, टाइम निकली गेदा। लेकिन एह् दुख ऐ कि इन्ना किश, इन्नी पढ़ाई पढ़ने दे बाद बी पढ़ाई दी वैल्यू नहीं पौंदी। फिर बड़ा दुख होंदा जिसलै कोई ग्रेजुएशन दे बाद च बीएड करदा, फिर ओह्दे बाद च ओह् एमएड बी करदा, ते केइयें कुड़ियें ते पीएचडी बी करी लेदी, लेकिन जिसलै नौकरी नेईं थ्होंदी, फिर एह् बड़ा दुख होंदा। ते सरकार गी थोह्ड़ा जेहा स्टूडेंट्स दे बारे च एह् जेह्ड़ा जरूर सोचना चाहिदा कि जेह्ड़े ओवर एज होने आह्ले स्टूडेंट्स ने, पैह्लें उ'नेंगी प्राथमिकता मिलै, उ'नेंगी सरकारी जॉब मिलै, ओह्दे बाद च बाकी होर बी पोस्टां कड्ढियां जान। एह् बड़ा अच्छा मुद्दा आंदा, मिगी बड़ा शैल लग्गेआ कि इन्नियां लेडीज ने जेह्ड़ियां आखा दियां कि बहुत सारियां स्हेलियां साढ़ियां जेह्ड़ियां अद्धी कोला ज्यादा ब्होई गेदियां, ते केईं कुड़ियां अजें धोड़ी इस इंतजार च ने कि नौकरी लग्गग ते ब्याह् करना ऐ, ओह्दे बाद च अपना फिर अग्गें फ्यूचर दिक्खना ऐ। एह् बड़ा जरूरी मुद्दा ऐ, सरकार गी एह्दे पर गौर करना चाहिदा। और मैं चाह्न्नां कि जिन्ने बी प्रतिनिधि हैन जित्ते दे, भाएं ओह् जम्मू कश्मीर दे बिच, भाएं जम्मू संभाग दे 28 बीजेपी आह्ले होन, ते श्रीनगर संभाग दे बिच जिन्ने बी जित्ते दे न, कांग्रेस, एनसी आह्ले, इंडिपेंडेंट, इ'नें सारें गी इस मुद्दे पर रलियै कोई इक ऐसी पालिसी लेआनी चाहिदी मंत्री सकीना टू कन्नै मिलियै, ताकि सरकार पर दबाव बनाया जा कि जेह्ड़े ओवर एज होने आह्ले बच्चे न, जेह्ड़े घर इन्नी इन्नी डिग्रियां लेइयै बैठे दे न, पैह्लें उ'नेंगी एडजस्ट कीता जा। ओह्दे बाद च जी अग्गें साढ़े कोल बिच बिच लोक सानू, इक होर साढ़ी बड़ी अच्छी खबर ही, ओह्दे पर बी इंपैक्ट होए दा। प्रमोद सब्बलवाल होरें लिखेआ कि उ'नें अज्ज कोला कोई जेह्ड़े पैह्ले एपिसोड गे न, कोई 23-24मां एपिसोड दे बिच असें मुद्दा इक चुक्केआ हा कि अस जिसलै बिजली दा बिल जमा करान जन्ने आं जेके बैंक दे बिच, पैसे जमा कराई ओड़ने आं ते रसीद बैंक आह्ले दिंदे न, ओह्दे पर कोई सिग्नेचर नहीं करदा। तो आखा दे असें केईं बारी एह् मुद्दा बैंक अग्गें चुक्केआ, बैंक आह्ले आखदे जी नहीं जी, हम नहीं कर सकते। ते असें एह् खबर चुक्की, एह् असें खबर चलाई ही। आखा दा अज्ज हून जिसलै अस बिल जमा करान गे जिसलै, ते ओह्दे पर उ'नें फिर सानू साइन करियै दित्ते, रसीद बी थ्होई बकायदा साइन होई दी। ते एह् चाह्न्ने आं कि इ'यै जेह् मुद्दे साढ़े कोल औंदे रौह्न, एह् जनहित कन्नै जुड़े दा मामला होंदा ते लोकें दे कम्म अगर होन ते अच्छा लगदा। बचन भगत होर न इक सीनियर, तुस आखी सकदे ओ कि मीडिया ब्राडकास्टिंग कन्नै जुड़े दे न, साढ़ा हौसला बढ़ांदे न, बिच बिच कमेंट करियै। अच्छा, उ'नें अज्ज बी लिखे दा ऐ कि इक न्यू कंटेंट मिगी दिक्खने गी मिलदा जिसलै तुस प्रोग्राम करदे ओ, खास करियै डोगरी आह्ला बी, जां जेह्ड़ा टी टाक होंदा साढ़ा ओह् बी। ओह् बड़े अच्छे शब्द उ'नें लिखे दे न, ते अस उं'दा thanks करने आं। कि तुं'दा मार्गदर्शक मिलदा रौह्ना चाहिदा। अगर एह् सारे लोक साढ़े कन्नै इ'यां सानूं प्यार देनगे ते साढ़ा होर ज्यादा हौसला बढ़दा, अच्छे प्रोग्राम होर लेआगे। ते बचन जी, तुं'दा बड़ा बड़ा धन्नवाद। ओह्दे बाद च प्रीतम शर्मा होर न जी अखनूर दा, एह् लिखा दे न कि मेरा 2 किलोमीटर रोड ऐ जेह्दी ब्लैक टापिंग दी बड़ी जरूरी जरूरत ऐ इसलै। एह् ऐ हैरथ टू तरयाई अखनूर दे बिच पौंदा कि 2 किलोमीटर दा रोड ऐ जेह्दी ब्लैक टापिंग नहीं होई दी। ते मोहन लाल जेह्ड़े एमएलए न उं'दे कन्नै गल्ल करो, उत्थै धोड़ी एह् खबर साढ़ी पजाओ ते इत्थै जेह्ड़ी ब्लैक टापिंग होई जा। ते प्रीतम जी, अस जेह्ड़े एसएसपी साहब न उ'नेंगी अपनी खबर दा लिंक बी भेजगे, उं'दे कन्नै गल्ल बी करगे। दो मुद्दे साढ़े कोल अखनूर दे शैल आए दे न, एह् उं'दे कन्नै गल्ल करियै ते एह् जेह्ड़ा मसला ऐ अस एह्दे पर गल्ल जरूर करगे और इ'नेंगी दसगे कि एह् जेह्ड़ा कम्म ऐ जरूरी करने आह्ला ते इसी थोह्ड़ा प्रायोरिटी पर रक्खेआ जा। दूआ, असें तुं'दे कन्नै इक गल्ल कीती ही कि बिश्नाह दा इक असें मुद्दा चुक्केआ हा, ओह्दे बिच एमएलए राजीव भगत होरें आखेआ कि उ'नें टीम कॉन्स्टिट्यूट कीती ऐ जेह्ड़ी सरोर कैंप दे बिच पूरा सर्वे करियै दिक्खेगी। ओह् सर्वे बी होई गेदा, उ'नें आखेआ कि ओह्दे आस्तै असें पूरी त्यारी बी करी लेदी ऐ ते do letter बी त्यार न, कम्म बहुत जल्दी लग्गने आह्ला ऐ। ते इ'यै लेह् मुद्दे अगर तुस लोक भेजदे रौह्गे साढ़े कोल, अस बी थोह्ड़ा जेहा तुं'दे प्रतिनिधियें तगर पजागे, थुआढ़ी बी अस आवाज़ बनियै गल्ल करगे ते जेल्लै किट्ठी आवाज़ मिली जाग, सरकार पर दबाव बी बनदा। ते फिर प्रोग्राम बी शैल, जेल्लै तुं'दे कम्म होई जान, जेल्लै तुस फोटो भेजदे ओ, वीडियो भेजदे ओ, ते फिर अच्छा लगदा कि असें कोई गल्ल चुक्की ही ते अज्ज ओह् पूरी होई ऐ। खैर, प्रोग्राम तुसें कनेहा लगदा साढ़ा, जरूर लिखा करो बिच। जि'यां बचन होरें साढ़ा हौसला बढ़ाया, इ'यां तुसें बी हौसला बधाना। और दूआ नंबर, जेह्ड़ा इक हैंडीकैप आह्ला मुद्दा हा, ओह् सुशील कुमार सुशील होरें बड़े चिरा दा मुद्दा चुक्का दे हे। कल मंत्री सकीना इटू होरें आखी ओड़ेआ कि पैह्लें अगर 1000 रपेआ इ'नेंगी पैंशन ही ते में वादा करनी आं कि विद इन डेज 3000 रपेआ तुं'दी पैंशन होई जाग। एह् बी मुद्दा असें बड़े बारी चुक्केआ हा। सुशील जी, तुं'दा बी बड़ा बड़ा धन्नवाद कि तुं'दी जेह्ड़ी पैंशन ऐ हून 3000 होने आह्ली ऐ, मंत्री सकीना इटू होरें कन्फर्म करी ओड़ेआ। एह्दे अलावा होर कोई बी मुद्दे तुं'दे होंदे न, जेह्ड़े बी तुं'दे अपने घरेलू उद्धर दे इलाके दे हैन, ओह् भेजो। हां, मेरी इक अपील होर ऐ कि साढ़े कोल क्राइम रिलेटेड मुद्दा निं भेजना, ओह् पुलिस दा ते कोर्ट दा कम्म ऐ, ओह् उ'नें दिक्खना ऐ। ओह्दे च अस अपनी राय नेईं रक्खी सकदे, क्योंकि मामला सब जुडिशस होंदा, असें ओह्दे पर अपने विचार नेईं रक्खी सकदे। कोई बी मेरा साथी मेरे कन्नै गुस्सा करै, भाएं गिला करै, कोई बी मसला पुलिस दा कोर्ट बिच जेह्ड़ा मामला ऐ, ओह्दे पर असें कोई अपना विचार नेईं रक्खना। असें तुं'दे मुद्दें दी गल्ल करनी ऐ। हां, तुसें गी अगर अपने इलाके बिच कुतै पुलिस कोला परेशानी आवा दी ऐ, उत्थै तुं'दे पर अगर कोई तुं'दी गल्ल नेईं पुलिस आह्ला सुना दा, ओह् तुस भेजो, ओह् अस एसएसपी कन्नै गल्ल करगे ते आईजी कन्नै बी गल्ल करगे। लेकिन जेह्ड़ा मामला कोर्ट च पुज्जी जंदा, ओह्दे पर फिर साढ़े हत्थ बज्झी जंदे न, ओह्दे पर असें कोई कमेंट्स नेईं करी सकदे, उस मुद्दे गी अपने प्रोग्राम च नेईं शामिल करी सकदे, ओह्दे आस्तै अस तुं'दे कोला माफी मंगने आं। लेकिन तुसें सानूं होर बी जेह्ड़ा मुद्दा कोई रिलेटेड ऐ, ओह् भेजो। जेह्ड़े डोमेस्टिक वायलेंस दे मुद्दे न, इक होर मेरी भैन ने भेजे दा हा, ओह्दे च बी मेरी उं'दे अग्गें इ'यै अपील ऐ कि मामला एह् बी कोर्ट च ऐ, दोए पार्टियां इसलै कोर्ट च न, ओह्दे पर साढ़ा कोई राय निं होई सकदी। तुस भैनें अपना कोई होर मुद्दा हो तो भेजो, अस ओह् जरूर चुकगे। हां, तुं'दे कन्नै अगर नाइंसाफी होंदी ऐ, अगर उत्थै तुं'दे कन्नै कोई होर लोक तुं'दे कन्नै अगर बदसलूकी करदे न जां पुलिस दी टीम जां रेवन्यू दी टीम तुं'दा कोई कम्म रोकदी ऐ, ओह् तुस भेजो, अस ओह् मुद्दा बी चुकगे ते कंसर्निंग डिपार्टमेंट दे अधिकारियें गी फोन बी करगे, गल्ल बी करगे ते डीसी जम्मू तक्कर बी एह् मसला जरूर पजागे। लेकिन जिसलै मामला कोर्ट च होए, सब जुडिशस च होए, दोए पार्टियां जिसलै कोर्ट च पुज्जी दियां होन, ओह्दे पर अस कोई कमेंट्स नहीं करी सकदे, अपने विचार नहीं रक्खी सकदे, क्योंकि साढ़ियां बी कुछ लिमिटेशन न, असें ओह्दे तैह्त गै कम्म अपना करना ऐ। खैर, साढ़ा प्रोग्राम तुसें कनेहा लगदा ऐ ते तुस दसदे ओ, कन्नै कन्नै शेयर करो, पूरे वीडियो गी तुसें दिक्खेआ, लाइक करो, कमेंट्स करो। जेह्ड़ा उप्पर इक नंबर दित्ते दा, में रोज बोलना होन्ना, उस नंबर दे उप्पर तुस अपने वीडियो भेजो, फोटो भेजो। कुछ एमरजेंसी कॉल केई बारी आंदियां न, तुस उस नंबर पर कॉल नहीं करो। मेरा नंबर 94191 90672 ऐ, एह्दे पर तुस कॉल करो। और वीडियो जेह्ड़ा बी तुसें भेजना, अज्ज परतियै दस्सना, इ'यां मोबाइल च वीडियो शूट नहीं करना, वीडियो शूट करना इ'यां करियै, ताकि अस, साढ़ी जेह्ड़ी टीम ऐ टैक्नीकल, पिच्छों इशारे करांदी ऐ इ'यां इ'यां करियै कि उ'नें आखो इ'यां भेजन, इ'यां नहीं भेजन, ते उ'नें बी थोह्ड़ी आसानी होई जाग जेह्ड़ा वीडियो आए दा होंदा, ताकि ओह् पूरे फ्रेम च फिट होई जा। तुं'दा मता मता धन्नवाद। ऐतवार साढ़ी छुट्टी होंदी ऐ, कल अस तुसें मिले नहीं, अज्ज तुसें असें प्रोग्राम थुआढ़े मुद्दे चुक्के न, कल फ्ही मिलगे।